20 ହେଲା 30 କରିବି 30 ରୁ 50 କରିବି ଗଣିବ ତାପରେ 50 ହେଲା ପରେ 100 କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବ ହେଲା हां तेरे केटे ताको ताको तार लय मु नउनी तम लय रे नेउची तेरे केटे ताको ताको तेरे केटे ताको ताको एटा मोडी जाउची के मिस एनपीएस तेरे केटे ताको ताको यस भाई भाई पूछे ये बहुत परिवर्तन है ता तबला मध्ये अछि ना नहीं असन से तार से बजो तेरे तेरे केटे ताको ताको तेरे केटे ताको ताको तेरे केटे ताको ताको तेरे केटे ताको ताको ए तेरे केटे मो हां तोर केटे ही जाउ तेट मजरे तेट बज जाउ हां ठीक अछि ताको ताको तेरे केटे ताको ताको तेरे केटे ताको ताको तेरे केटे तूने क्या बोलते तो स्पेलिंग का बोलो हां हां काय बोलौती कोणाक जदी खर ओकार न दवा केणाक स्पेलिंग बोलबो न हां 10 बाय ऐसे में आई आली जदी न दवा एस आई को भूल दवा स्पेलिंग का बाय मिस्टेक है ना नहीं सेंटी स्पेलिंग बाय मिस्टेक होची हां बस तेरे केटे ताक ताक